सने मिलल। एक गाना के बिट्टू भैया लिखले रहलन, विजय चौहान भैया गौले रहलन, लेकिन हम अपने साथ समाज पर गौली ई गाना के अमिट अथाह प्रेम मिलल, जोना के हम कल्पना ना कर सकिले भैया। हम ताजीवन ऋणी बानी आप लोगन की कि आप लोग इतना एक बच्ची की स्नेह दिले बानी, बिरहा से उठ करके भोजपुरी तक आप लोग पहचान दिए इस गाना से। हमें लोग रवीना रंजन के कम बुलेट वाली से ज्यादा लोग जाने लगे, ये पहचान बनौला। सही बात बा। और सबसे खुशी के बात की होला रंजन भैया कि गाना आइल ट्रेंडिंग में रहल, का जानी कितना दिन सब रील बनावल, लेकिन गाना के लोग 2 साल से डिमांड करके गवावेला। 1-2 दिन 10 दिन ना 2 साल हो गए के गा के छोड़ ले हमके, लेकिन लोग डिमांड करके गवावेला। ये हमके सबसे बड़ खुशी हो। हर मंच पे रात भर में 2 बार 4 बार 5 बार हो जाला। महेंद्र पासवान जी, अतुल दुबे जी, आप महानुभाव जी के द्वारा यह शानदार 200 रुपया देकर के आशीर्वाद दिहल गिल बा। बहुत बहुत प्रणाम। कैसे तनियावा गुरु उ लइका कहे अरे हमारा बुलेटवा पर कहियो बैठ के सटन ताली बज जा भैया खाते के वाह। इस स्नेह सिंगर पीयूष दुबे, बहुत बहुत धन्यवाद भैया के, बहुत बहुत धन्यवाद प्रणाम बा। ये हजारों रुपया आशीर्वाद दिले बानी। बम्बैया आशीर्वाद जगह के बनारसी आशीर्वाद कहल जाला, लेकिन आज ये भोजपुरी आशीर्वाद बा। कैसे अरे हमारा बुलेटवा पर कहियो बैठ के मन का